दोस्तों नमस्कार, हमारा चैनल में स्वागत बा। दोस्तों एगो छोटा सा कहानी लेकर आइल बनी, सपोर्ट करब जा। देख एगो सुकर अभी एफैया के कहानी बा। देखी दोस्तों, पहिले के जू के बहुत अच्छा कहानी बा, और सब सुनब जा आ सपोर्ट करब जा। जब सुकर या बियफैया के बियाह होखे चलल त पहिले के जुग रहे त लड़की लोग पहिले नहात ना रही जा। जब बारात जात रहे तब लड़की लोग नहात रही जा, लेकिन अब के जुग बा कि पहिले ही लड़की नहात रही जा बारात आवे से पहिले, क्योंकि ब्यूटी पार्लर में काम करवावे के बा। आ पहिले के रहे कि घर ही सजत रही जा आ नोछु नहावन के जब पानी आवत रहे ओइजा ले तब लड़की नहात रही सन। द्वार पूजा लगला के बाद में अब पानी छिड़का जाता। नियम बदल गइल बा, सब चीज़ के नियम बदल गइल बा। त ओसे ही सुकर के अभी बियफैया नहाइल धोइल ना रही आ सुकर नहा धोआ के साज के बारात चललन। जब चललन त उनकर कुछ दूर गइल, उनकर माई भली भांति से विदाई कइला के बाद में उनकर माई के जब घरे अइली आ सुकर अपन ओने चल गइलन त सोन सोहगइल जौन शादी में होला सिंधोरा में डलाला उहे छूट गई रहे। सोन सोहगइल सिंधोरा वाला छूट गई रहे। तो दोस्तों जब सिंधोरा में गइलन उनका याद पड़ल सुकर के कि ये भाई उ तो घर ही छूट गइल बा, चली जाके हम ही ले आई। बाबूजी बूढ़ बड़न का जिहन ले आवे। अगर बारात लोग सब आगे निकल गइल बा, हमार गाड़ी या पाछा बा चाहे पालकी रहे, चलो हम ही लेके आवतनी। जब गइलन ले आवे देख, जब आंगना में हेलतड़न त का देखतड़न कि नादे उनकर माई लागल बड़ी, हाथ ना मार धइल बा नाद में। माई उनकर पियतड़ी आ एकदम आनंद से बाड़ी। गइलन आंगना में खाड़ भइलन, कहलन कि का ह माई, ई का करतड़ू माई? कहली कि ए बाबू मार पियतनी धइल बाटे। त कहलन कि काहे तू मार पियतड़ू माई? कहलन कि ए माई बाबू देख। माई कहली कि ए बाबू देख, हम मार ऐसे पियतनी कि आज हमार हाथ बा आ काल है आज दूसरा के मने घर के आ उ दीही या कि ना दीही, यही से आज हम भर पेट मार पी लेतनी। बड़ी शौक लागेला हमरा मार पिए के। अगर ना दीही तो हम ई ना पछतावा रही बाबू कि हम नहीं पियले। आपन हाथ जगरनाथ है, आपन हाथ बा, आपन आँख बा तो सब ठीक बा, ना तो ए बाबू केहू केहू के ना होला। अब सुकर सुनलन आ कहलन कि ए माई, साजल बारात तोहर एहजे लौटा देतनी। हम ना जाइब शादी करे आ ना तहार पतो है हन तहरा के दुख होई। अपने हाथ रख जगरनाथ है, अपन हाथ रही, पियत रहबू मार, खात रहबू पियत रहबू, दुख तकलीफ ना हुई, हम शादिए ना करब। बताई सुकर शादी ना कैलन। तब बियफैया के तो हरदी धोवाइल ना, ओसे ही रहे। तो सुकर उगेलन, जब उगी हन तो एकदम टहक्का उगेलन। आ बियफैया उगेले तो एकदम मधेस उगेले, पियर छाहू पर उगले। तो काहे कि ओकर हरदी ना धोआई रहे आ सुकर के हरदी धोआ गई रहे। यही ले सुकर खूब टहका उगेलन आ बियफैया बियतवन मधेस उगेले। देखी जा दोस्तों, लड़का के तो बियाह माई करबे करेली। हर माई के शौक रहेला कि हमार पतो है उतरो, लेकिन भी अंदर से तो इहो डर बनल रहेला कि ये भाई अब तो हाथ पाल सब छूट जाई। आई तो किचन छुट्टी, कि कुछ दिन के बाद देन लेन छुट्टी, कुछ दिन के बाद खाई खियाई छुट्टी। यही से तो उ सोचली कि पी ली। तो सुकर कहलन कि ये माई तू न पिय, लेकिन उ ऐसन बेटा रहलन जैसे में कि श्रवण कुमार रहलन। अपना माई के जब हकीकत मेहरानू से जनलन कि हमार मेहरानू हाथ ना माई के तकलीफ देतिया, तो श्रवण मार पीट के अपना मेहरानू के नैहर पहुंचा देलन। वही तरह सुकर अपन शादिए ना कैलन। ऐसन कुल बीतल बा। ई हकीकत बात बा दोस्तों, कोनो कहावत ना हो, साचो के बात बीतल बा। ये से लोग कहेला कि बेटा या पतोह में या बेटी में बड़ी अंतर बा। देखी जा बेटा बेटी में इहे अंतर बा कि दूसरा घर के उ पतोह आई न रवा सब कहब जा। जब दूसरा घर के आई तो दूसरा घर के रीति जानी, तोहरा घर के रीति रिवाज जाने में ओकरा कुछ घड़ी लगी। आ सास कहियन कि ना आवते ही आवते हमरा घर के रीति रिवाज हम जैसे चलत नहीं वैसे चली, ई ना हो सकी। उ आई दूसरा घर के अपना घर के खैले पियले रही, घूमल फिरल रही। ओकरा के धीरे धीरे अपना साचा में जैसे कहाला वैसे ढारे के पड़ेला। तब एगो आँख आ कान बहिर कइल जाला, आन्हर कइल जाला, पीठ गहिर कइल जाला, तब दूसरा घर के बेटी पतो खपावल जाला। दोस्तों अगर अच्छा लगी
तो लाइक शेयर कमेंट कर देव जा। अब राम राम।